काहे क्रिया धरावे लतुआन के तरे तोहके पुतरी में राखीला परन के तरे तोहके पुतरी में राखीला परन के तरे काहे क्रिया धरावे लतुआन के तरे काहे क्रिया धरावे लतुआन के तरे तोहके पुतरी में राखीला परन के तरे तोहके पुतरी में राखीला परन के तरे तोहके पुतरी में राखीला। छन भर नया के बैठिला भइल छन भर नया के बैठिला भइल तबले हो तबले चलते लदूजिया के जान के तरे तबले चलते लदूजिया के जान के तरे काहे क्रिया धरावेला। तो हमके डांटी देल थाना के दीवान के तरे हमके डांटी देल थाना के दीवान के तरे काहे क्रिया धरावेला तुवान के तरे काहे क्रिया धरावेला।
तोहके पूजी हम गीता आकू रान के तरे, तोहके पूजी हम गीता आकू रान